कि राम जी से पूछे कि राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दो बाबुआ कि राम जी से पूछे हो कि राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दो बाबुआ बता दो बाबुआ लोगवा देते काहे गारी बता दो बाबुआ लोगवा देते काहे गारी बता दो बाबुआ राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दो बाबुआ बता दो बाबुआ लोगवा देते काहे गारी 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 बता दो बाबुआ बड़े सुंदर भाव में एक गाना के गांव के औरत लोग गावे ले और बराती में एक बूढ़े बाबा आते थे। अब तो यहाँ पे कितने लोग बैठे हैं, सब लोग बुरा नहीं मानेंगे, बाकी कहना क्या है कि बूढ़ा बाबा के पकल पकल लोगवा
लोग बाते त का